ଯଦି ରହିଯିବ ସବୁ ଜାଣିଥିବ पिटी दो आवर बिरी पिटी देनी ने दे दे पिटी दे तू पिटी दे पिटी पीट पीट बस बस बसी पिटी हां बाटा दे बाटा बिरी बाड़ा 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 बाड़े दे सब हां बाड़ा दो जोरे जोरे बाड़ा तू तो बाड़ो ना मत कहू देखी भितर जो थाए ना कि नाही रे नहीं पड़ी की पीटी ठिया ठिया मत दू ठिया हां ना ना नहीं की पीटी पीटी Pikachu?